कितना रुलाती है, पास बुलाती है, कितना रुलाती है, याद तुम्हारी जब जब मुझको आती है, हाँ, आती है। कहाँ गए ममता भरे दिन, कैसे कोई जिए माँ तेरे बिन। ओ माँ तुझे ढूंढूं मैं कहाँ, ओ माँ के बिना सूना है जहाँ। ओ कौन भला दुनिया में माँ की जगह ले सकता है, कोई कह दे क्या होती है माँ, हो आखिर माँ होती है माँ, माँ होती है माँ। चंद चंद माँ को समर्पित। कहते हैं माँ की दुआ भी खाली नहीं जाती, कहते हैं माँ की दुआ भी खाली नहीं जाती, ये बात उस भगवान से भी टाली नहीं जाती। रोज बर्तन मांज कर चार बेटों को पाल लेती है एक माँ, रोज बर्तन मांज कर चार बेटों को पाल लेती है एक माँ, पर दुल्हन आने पर उन चार बेटों से माँ पाली नहीं जाती, माँ पाली नहीं जाती। बोल साचे दरबार की जय। शेर पे सवार होके आजा शेरवाली। प्रेम से बोले सिया रामचंद्र की जय। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वर। गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अखंड बोधाय शिष्य संतापहारिणे सच्चिदानंद रूपाय तस्मै श्री गुरुवे नमः। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं। यत्कृपा तमहं वन्दे परमानन्दमाधवम्। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय। मोर छत्तीसगढ़ महतारी के पावन पर्व में विराजमान अवध अयोध्या गोकुल कस ग्राम, ये गांव के हमर महतारी के श्री चरण में, ये गांव के जम्मो मोर दाई भैया बहिनी मन के पावन चरण में, साथ ही आयोजक समिति जेन हर भगीरथ प्रयास के मानस में गंगा लान के अपन गांव गली भैया आयोजक समिति भैया के पावन संचालक भैया, जेन अपन मधुर बोली, सुमधुर बोली, जन समुदाय, जन समाज के लिए बंटवारा करे, परम आदरणीय संचालक भैया के श्री चरण में। ये जम्मो के श्री चरण में हंसवाहिनी मानस परिवार, डगनिया चंपारण के डहर ले दाई दीदी हो, कोटि कोटि प्रणाम है, कोटि कोटि प्रणाम है, कोटि कोटि प्रणाम है। प्रेम से बोल सिया रामचंद्र की जय। बड़े भाग्य के भैया, और भाग्य के आप जैसे संत महात्मा मन के हमला दर्शन मिलिस। काबर तुमन ये जन समाज ला गंगा घलो कहे जाथे, जहाँ चार व्यक्ति बइठ जाथे, ओला गंगा कहे जाथे, अउ चार व्यक्ति जहाँ बइठ गे, वो समाज गंगा कहे जाथे, अउ गंगा एक तुम गंगा, अउ एक मानस रूपी कथा गंगा, अउ मोरो नाम हे, का नाम हे भैया? मोर नाम संचालक। तहु मन गंगा समाज के गंगा, अउ ये मानस रूपी गंगा, मोर नाम गंगा हे भैया हो। है ना? अउ तीनों जब संगम होही, है ना? ते महाकुंभ बनथे, अउ जहाँ रामायण होथे, जहाँ सम्मेलन होथे, उहें महातीरथ धाम के निवास हे भाई। तो आओ, हमला प्रसंग में रामचरितमानस के बड़ा सुंदर कांड। रामचरितमानस में सात कांड हे बहिनी, सात ठो कांड। कथा में जाए के लिए सुंदर कांड महत्व बताना चाहूं कि गोसाई जी महाराज ह सुंदर कांड लिखिस तो काबर लिखिस? काबर लिखिस होही? है ना? तो मत अनुसार सिया राम गाँव ये गोसाई जी महाराज कथे, भगवान शंकर घलो कथे, महूं मत अनुसार। ये सुंदर कांड ते पढ़ के देख ले भाई, पूरा कांड पढ़ पढ़ देख ले। एमे का हे? खाली मार धाड़। अउ इही में अक्षय कुमार मारे गे हे, अउ इहीच कांड में लंका ह जाए। त कज्जी तुमन विचार करो बहिनी हो भैया हो, काकरो घर जल गे, काकरो बेटा मर गे, काकरो देश के सेना नाश हो गे, त ओला सुंदर बात देबे गा। सुंदर कांड लिखना रहिस, जहाँ राम के बिहाव होथे, त सुंदर कांड लिखना रहिस। राम के जन्म होय, पीछे बात ना, अच्छा मतलब सुंदर, त ओला सुंदर कांड लिखना रहिस ना, लेकिन ओला बाल कांड, अउ जहाँ पर भीषण कांड लिखना रहिस, लंका कितना जले हे बता। अउ ओला लिखथे सुंदर कांड, हनुमान जी के लाइफ के, जीवन के पहली युद्ध होय, जीवन में पहली युद्ध। हनुमान जी जीवन में पहली बार युद्ध कामे करे, इही सुंदर कांड। शत्रु धराशायी हुए, जीव आंधी के आर। है पवन पुत्र का फैलाई संग्राम। महाभारत कथा। नहीं देखे टीवी में? कैसे भाई? सास कभी बहू थी, नहीं तो ना, ये वाला देखो। तो सुंदरकांड के महत्ता बतात हे भैया, जिहां युद्ध मारे गे, जहां लंका जले, जहां अक्षय कुमार मारे गे, सुंदरकांड काबर लिखिस? सुंदरकांड के प्रथम चौपाई भैया, ध्यान देना भैया हो। एला सुंदरकांड, सुंदरकांड काबर लिखिस? सुंदरकांड के प्रथम चौपाई, जामवंत के वचन सुनायो, सुनि हनुमंत हृदय ध्यायो। माता ला खोजे बर, जानकी मैया ला खोजे बर, भक्ति खोजे बर, पूरी बानर सेना जो है, हनुमान जी समेत जामवंत समुद्र देखिस, तीर में बैठ गे, ओला संपत्ति के माध्यम पता चलिस कि जानकी जो है लंका के अशोक वाटिका में बैठे, लेकिन ये समुद्र को पार नहीं लगा। तो सब कोई चिंता सोचत हे गा कि जान ते कइसे जान। अपन अपन अंगद कथे, मैं जाए बर तो चले देहूं जी, लेकिन मोर आए के गारंटी नहीं हे दादा। एक झन दूसरा बानर कथे, मैं जाए बर आधा दूरिहा चल दूं, मैं रहन में नहीं जा सकूं। 700 कोस के समुद्र है। त उही समय हनुमान जी ला ये सारा ज्ञान के बात कोन बताइस? जामवंत जी महाराज। अउ हनुमान जी नौजवान हे, अउ जामवंत जी सियान हे, अउ सियान के बात ला नौजवान ह ध्यान से सुने हे भैया। ये सुंदरकांड के चरित्र। नौजवान ह सियान के बात ला सुनिस ना, बुजुर्ग के बात ला सुनिस, इही पाय के गोसाई जी महाराज एकर नाम बड़ सुंदर हे, इही कारण सुंदरकांड कहे जाथे। काकरो घर जलत हे, काकरो बेटा मर गे, काकरो देश के सेना नाश हे, ओला सुंदर बात नहीं कहे जा सके। लेकिन गोसाई जी के रहस्य ला देखो कि सुंदरकांड लिखिस तो काबर लिखिस कि सियान के बात नौजवान ध्यान से सुने हे भैया। अउ सुना, जब हनुमान जी अपन बात पता चलिस ना कि मैं इतना बड़ा बलवान हूं, मैं जानकी पता कर सकथों, माँ के पता कर सकथों, तो रूप गन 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 बढ़ा दिस। त जतका झन नौजवान रहा, सुनत रहा, जवान मन कर जोश होथे बहिनी हो, जवान मन कर जोश होथे, लेकिन होश नहीं रहाय, अउ सियान मन कर होश होथे, भले जोश मत रहाय। बने लागे सुनी ताली बजा। एकदम सुकून हो जाते हैं। कइसे का? जवान मन म जोश होथे भैया। लेकिन होश भले नहीं, हम ऐसे चलते के जानते हैं, तामा, काबर ओकर खून ही वैसे गरम खून। त जब हनुमान जी के बढ़ा दिस, तहाँ ये जतका झन जवान मन आए, बानर मन। कइसे हनुमान, काय? ये पानी पी दे का? ये समुद्र के पानी पी दे, ऐसे जाबो, चढ़ाई करेंगे। त जामवंत हे, अब ये बताओ भैया, ये हनुमान जी में 8 सिद्धि 9 निधि महाबली कथे, वो समुद्र ले आसमान की तरफ पी देतिस भैया। जइसे अगस्त समुद्र पानी पी देतिस ना, वइसे पी देतिस। हनुमान जी में ताकत हे, हनुमान में 8 सिद्धि, ये 8 सिद्धि 9 निधि प्राप्त हे ओला। वो समुद्र के पानी जइसे बहिनी हो, हमन एक गिलास पी देथन पानी, वइसने पी देथे। जहाँ बानर सेना मन रहय, ते मन कथे कि हनुमान जी, ये समुद्र पानी ले पी दे, तहान हमन जाएंगे। जामवंत कथे वही सियान हे। अगर समुद्र के पानी को पी दोगे, हनुमान जी पी जाएगा। मेरे को मालूम है कि हनुमान जी पी सकता है, लेकिन दुनिया में प्रलय मच जाएगी। कतना जीव जंतु मरही समुद्र के, दूसरा जो है पानी गिर रहा, पृथ्वी पानी नहीं गिर पाही। अउ हम ही का करना है? हम भक्ति की, हम माँ जानकी पता करने आए हैं, ऐसा सब नहीं करेंगे। पुरुषार्थ करेंगे, काम करेंगे, जानकी पता लगाएंगे। देख, देख, बड़ा अच्छा काम करी, यही सियान के महत्व हे भैया। अउ सुंदरकांड लिखे के वही हरे। अउ अब याद रखना, ये प्रसंग का संदेश देथे कि जेन घर के सियान मन के बात, घर के नौजवान सुनथे ना, वो घर सुंदरकांड बन भैया, वो घर सुंदर घर बन। जेन गांव के सियान मन के बात ला गांव के नौजवान साथी मन सुनथे, वो गांव सुंदर गांव बनथे भैया। अउ जेन देश के सियान मन के गांव के, देश के सियान मन के बात ला देश के नौजवान सुनथे, वो देश ह सुंदर देश बनथे। अब बने लागिस होही ताली मन बजाव। इही कारण सुंदरकांड लिखे। अब सुंदरकांड के दूसरा महत्व सुनो बहिनी हो। जिकर घर में आजकल का होथे, दुनिया में होवत हे महाभारत। अरे घर घर में महाभारत, अउ देश अउ दुनिया महाभारत, बाप अउ बेटा मचे हे महाभारत, अउ सास अउ बहू मचे हे महाभारत, है ना? सास अउ बहू मचे महाभारत, अउ देरानी जेठानी महाभारत, अउ भाई भाई में महाभारत, अउ जिहाँ देखो तिहाँ महाभारत। कइसे? कोनो कुर्सी बर झगड़ा, कोनो जमीन जायदाद बर झगड़ा, कोनो नारी बर झगड़ा, अउ छत्तीसगढ़ी पुराना गाना कोन कोन सुने, मोला बताओ। दुनिया में दू झगड़ा ये भाई, खेती अउ नारी के दुनिया में दू झगड़ा हे। रामायण के झगड़ा हे नारी के कारण, महाभारत के झगड़ा जमीन के कारण। ये इतिहास गवाह हे भैया हो। ये दुनिया में दो चीज के लिए झगड़ा होथे। तब घर घर में महाभारत देख ले गा, तुमन प्रैक्टिकल कर ले, छत्तीसगढ़ बात, पूरी दुनिया बात। अभी रूस अउ यूक्रेन के झगड़ा होथे। एम आई राइट? रूस अउ यूक्रेन के कतका झगड़ा चलत हे। कश्मीर, हमर देश अउ पाकिस्तान के झगड़ा, रात दिन तो हम मारत हन। अउ हम मारत हन। झगड़ा होथे, पड़ोसी से झगड़ा, खेत खार में, हमन खाते हैं, मेड़ खाते हैं, ओकरे बर झगड़ा। देरानी जेठानी झूठ झूठ आए हो, तो बाहरी बर झगड़ा। अइसने झगड़ा होही। अउ जिहाँ झगड़ा रामायण के मन गवाह हे भैया, जहाँ सुमति तहाँ संपत्ति, तहाँ विपत्ति मितान। उंचे म लक्ष्मी रथे, बता दे बहिनी, तुमन हा।